आवा मैं अपन बीच में भाटापारा से पहुंचे हमर बहुत अच्छे लेखक हे, कवि हे, मानक चंद टंडन जी, है ना। ये बहुत अच्छा अच्छा आलेख लिखथे, व्याख्या लिखथे, कविता लिखथे। अपन पुस्तक के मोला दिखात रहिस हे कि छत्तीसगढ़ी लोक नाट्यों के अभिनव तत्व, है ना। एकर अलावा अभी ओकर काव्य संग्रह, का नाम बताए गुरुदेव? सुमत के रद्दा, वो ह लिखे हावे, प्रकाशन अधीन है, बहुत जल्द अपन मार्केट में आने वाला है। तो अइसन मैं मानक चंद टंडन जी ला बुलात हूँ, जेकर बात के कोनो नहीं कर सके खंडन, ओकरे नाम है मानक चंद टंडन। जोरदार ताली बजा करके ओकर स्वागत करियो, अभिनंदन करियो। आदरणीय मंच, आप सबो झन ल जय जोहार। सियान मन बताथे, जेला अपन बोली अउ भाखा के ऊपर गरब नइ रहय, ओ मनखे ह मनखे समान नइ रहय, बिना पूछी के जानवर कथे। क्या बात! जतका मया हमला हमर भाखा संग होही, ओतके मया हमर कला अउ संस्कृति संग होही। काबर हमन हमरे भाखा म अपन अभिव्यक्ति करथन, अपन भाव ला अपने भाखा में प्रस्तुत करना हम सब ला ज्यादा अच्छा लगथे। त वही मोर माई भाखा, मैं छत्तीसगढ़िया लइका, हमर माई भाखा छत्तीसगढ़ी भाखा के महिमा ला बखान करे के कोशिश करहूँ। हमर शान बान हवे, हमर पहिचान हवे। क्या बात! हमर शान बान हवे, हमर पहिचान हवे। पुरखा के निशानी म हमला गुमान हवे। क्या बात, क्या बात! पुरखा के निशानी म हमला गुमान हवे। सुघर फबत हवे जी, जइसे मुड़ी के पागा ये। क्या बात है, क्या बात है! मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। बहुत सुंदर। मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। महानदी अरपा शिवनाथ, इंद्रावती के पानी मा। महानदी अरपा शिवनाथ, इंद्रावती के पानी मा। बड़ा देव राजिम सबरी, घासीदास के बानी मा। बड़ा देव राजिम सबरी, घासीदास के बानी मा। इही हा समाये हवे, इही हा समाये हवे, कर्मा ददरिया नाचा में। क्या बात! मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। बहुत सुंदर। मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। दाई के दुलार बरोबर, ददा के आशीष छइहा कस। दाई के दुलार बरोबर, ददा के आशीष छइहा कस। संगी के हाँसी ठिठोली, मित के जुड़ बइहा कस। मार के मंतर बांध लेथे, मार के मंतर बांध लेथे, ये पीरित के धागा में। क्या बात! मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। करम के पुजेरी इहाँ, सरल इंकर व्यवहार हे। करम के पुजेरी इहाँ, सरल इंकर व्यवहार हे। धर्म ध्वजा लहरावे, बारो महीना तिहार हे। महिमा ला बखानत हे, महिमा ला बखानत हे, चीला कढ़ी जिमी कांदा हे। क्या बात है, क्या बात है! मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। मीठ गुरतुर भारी जी, छत्तीसगढ़ी भाखा ये। एक ठन अउ रचना आप मन के बीच में, आप मन लइका मन के लिए विशेष। आप मन जानथव, जैसे ही स्कूल के छुट्टी होथे, त सबले ज्यादा सुहाथे कहाँ जवई? ममा गांव जवई। अउ ममा गांव जाथे त ममा दाई के मया बड़ा भारी होथे। उही महूं अपन बालपन ला आप मन के बीच म कविता के रूप म प्रस्तुत करत हंव कि ममा दाई के मया कइसन होथे। अउ जब वो आथे, ओकर सुरता कइसे आथे। ए दे लागथे ममा दाई आवत हे गा, ए दे लागथे ममा दाई आवत हे ना। गोड़ खजुवावत हे, कौआ नरियावत हे, गोड़ खजुवावत हे, कौआ नरियावत हे, सुध ओकरे कोती जावत हे गा। ए दे लागथे, ए दे लागथे ममा दाई आवत हे गा। क्या बात। ए दे लागथे ममा दाई आवत हे ना। ममा दाई आही त का का रूप रंग होही अउ का लाही, तेकर सुरता कइसे करथे लइका मन? मुड़ म बोहे होही जब्बड़ जिन मोटरी। क्या बात। मुड़ म बोहे होही जब्बड़ जिन मोटरी, मोटरी म धरे होही खुरमी अउ ठेठरी। गजब। मोटरी म धरे होही खुरमी अउ ठेठरी। सोहारी दुरिहा ले ममहावत हे गा, ए दे लागथे, बढ़िया। ए दे लागथे ममा दाई आवत हे गा, ए दे लागथे ममा दाई आवत हे ना। रात कुन ममा दाई किस्सा सुनाही, गजब। रात कुन ममा दाई किस्सा सुनाही, किस्सा कहानी म बड़ा मजा आही, किस्सा कहानी म बड़ा मजा आही। खटिया ला सबो झिन पोगरावत हे गा, ए दे लागथे, बढ़िया। ए दे लागथे ममा दाई आवत हे गा, ए दे लागथे ममा दाई आवत हे ना। जुन्ना बांधा के एक पहिया रद्दा ले, जुन्ना बांधा के एक पहिया रद्दा ले, ललहू लुगरा संग अउ छिटही पोलखा हे, ललहू लुगरा संग अउ छिटही पोलखा हे। ए लाठी टेके के आरो आवत हे गा, ए दे लागथे, ए दे लागथे ममा दाई आवत हे गा, ए दे लागथे ममा दाई आवत हे ना। बहुत बढ़िया।